हम सुशील कुमार प्रेमी रोलो के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। एकरा के रूबो लोग सुनी। कुंभ में लोग नहाए जाता आ एगो लड़की वायरल भरल रखियो नहाए खातिर तो गईबे कइल आ कुछ लोग देखे खातिर भी गइल। उ मोनालिसा लड़की रखियो ओकरा बारे में हम कुछ लिखे के प्रयास कइले बनी। रो लोग से आग्रह बा कि एकरा के सुनी देखी आ बताई लो कि कैसन ई कविता लागल। कुंभे में मोनालिसा के ऐसन जादू चलल, कुंभ में नहाए के पीछे के कहो ओकरा खूबसूरती के आगे लोग गिरल, ओकरा खूबसूरती के आगे लोग गिरल। माला फेरे वालन के माला तक फेंका गई, माला फेरे वालन के माला तक फेंका गईल आ माला बेचे वाली के जादू ऐसन छा गईल, माला बेचे वाली के जादू ऐसन छा गईल। हिरन जैसन आँख के सामने सभे लोग हेरा गईल। वीडियो बनावे के चक्कर में मीडिया वालन के कैमरा तक भुला गईल, मीडिया वालन के कैमरा तक भुला गईल। ओकरे से माला किनाए लागल, ओकरे से माला किनाए लागल आ मोनालिसा के माला जपाए लागल। ओकरे से माला किनाए लागल आ ओकरे नाम के माला जपाए लागल। मीडिया वाला मोनालिसा के गजबे कइलक हाला, देखेला ओके होखे लागल हाला, देखेला ओके होखे लागल हाला। कितना जना कुंभ में नहा के सोचलन कि प्रयाग में धर्म बिटोरम आ उ ना जानलन कि मोनालिसा के चेहरा देखते मोनालिसा के माला तक फेरम। रसीली कटीली नसीली आंख देख देख के तर गईल आ मोनालिसा के जहरीली आंख देख के कितना लोग मर गईल। मोनालिसा के जहरीली आंख देख के कितना लोग मर गईल। झबरो चाचा के ऐसन चढ़ल मोनालिसा के देखेला ताव। एगो गाँवे के एगो झबरा चाचा बानी वहाँ के, अब वहाँ के भी कुछ लोग कहलक भाई एगो बड़ा खूबसूरत लड़की आयल बिया कुंभ मेला में, अब इनको ताव चढ़ल बा भाई हमू दर्शन करती तनी कैसन बिया का बिया। झबरो चाचा के ऐसन चढ़ल मोनालिसा के देखेला ताव, पैसा ला घूमे लगलन गाँवे गाँव। पता लागल मोनालिसा के बारे में तो सभे अपने जायला हैरान रहे आ सभे पैसा जुटावे में परेशान रहे, सभे पैसा जुटावे में परेशान रहे। कैसहू झबरा चाचा पैसा कर्जा लेलन, कुंभ में नहाए चाची के संगे चल देलन। बुढ़ियों से कहलन कि आयल बनी तो 3-4 दिन रहल जाई, सब कहा मिले के बा, नहा के खूब धर्म कमाई, 2-4 दिन के का बात करीले, हफ्ता भर बिताई। इतना सुन बुढ़ऊ के मन खिल गईल, लागे ऐसे जैसे बुढ़ऊ के कुछ मिल गईल, लागे ऐसे जैसे बुढ़ऊ के कुछ मिल गईल। चारों ओर घूम घूम के लगलन उहो पूछे, चारों ओर घूम घूम के लगलन उहो पूछे, मोनालिसा के खोजे में सुबह से शाम भइल झूठे, मोनालिसा के खोजे में सुबह से शाम भइल झूठे। बुढ़ियो कहली कि चली ना नहाए जाओ, सभे नहाता कुछ तो खाई जाओ, सभे नहाता कुछ तो खाई जाओ। ई कहलन कि छोरा आज का न होई तू, ई कहलन कि छोरा आज का न होई तू, गाड़ी के थाकल बारू छोरा काल्हे न होई तू, गाड़ी के थाकल बारू छोरा काल्हे न होई तू। हो तो पराते चलल जाई, हो तो पराते चलल जाई, जाके खूब पराते शुभ मुहूर्त में नहायल जाई। बुढ़ियों के कह सुन के कैसहू लिहलन समझाई आ मने में कहलन कि आज दिन भर ना मिलल, छोरा भोरही खोजल जाई। बुढ़ियो अभी सुतले बारी, तब तक उठ के घूम घूम के लगलन मोनालिसा के खोजे। एक आदमी से पूछलन तो कहलक कि चल जाई बाबा सोझे। ओहिजा गइलन देखे तो पहले ही से भीड़ भाड़ रहे, ओकरा एक झलक पावेला इनकर दिल बेकरार रहे। आओ देखलन न ताओ बीचे में कूद गइलन, बेमतलब के कूदला के कोसी उहो भरैलन, बेमतलब के कूदला के कोसी उहो भरैलन। कोई के गहना ओहिजा भुलाइल रहे, पहले ही से कौनो पकड़ाइल रहे, पहले ही से कौनो पकड़ाइल रहे। चाचा चाचा कह कह के चिल्लाई, इनका के जब देखल चाचा चाचा कह कह के चिल्लाइल, इनका के ओकर स्टाफ समझ के चप्पल जूता भेटाइल, इनका के ओकर स्टाफ समझ के चप्पल जूता भेटाइल। मोनालिसा के भूत इनकर उतरल अब ना देखे आई, मोनालिसा के भूत इनकर उतरल अब ना देखे आईब, होते पराते ट्रेन पकड़ के घरे भाग जाइब। ई सोचलन कि मोनालिसा से भेंट हुई, उनकर अखिया के निहारब, हम ना जननी कि ओकरा चक्कर में अपन इज्जत तक उतारब।
पता लागल मोनालिसा पलही मेला छोड़ के चल गयल, इतना सुन मन इनकर जर गयल, इतना सुन मन इनकर जर गयल। बूढ़ियो पूछली कि काजी कहवा गल रहनी हो, कबे से खोजतानी, कहवा रौरा गल रहनी हो, सभे से पूछतानी। चली ना नहा लियाओ। बूढ़ियो कहली कि चली ना नहा लियाओ, काल्हे से घूमत बानी, चली ना नहा के कुछ खा लियाओ। कहलन कि जा तुहे नहा लो, अब हमारा का खाए के बा, जाके तू खा लो, अब हमारा का खाए के बा, जाके तूहे खा लो। कहेलन प्रेमी कि धर्म कर्म के जगह पर अपन सोच के ऐसे ना गिराई, ना तो झबरा चाचा के कहो सभे कैसे ही भेटाई, ना तो झबरा चाचा के कहो सभे कैसे ही भेटाई। नमस्कार, प्रणाम। फिर से एक से बढ़ के करोड़ लोगों के बीच भोजपुरी कविता परोसे के प्रयास करें। हमार सुशील कुमार प्रेमी यूट्यूब चैनल पर जाई, देखी, सर्च करी, एक से बढ़ के भोजपुरी कविता लोग के बीच जाई जा रहल बा। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया, जय बिहार।